में बोलता दौरता करे जाई मान हमर डोलता। हे देवर जी देखी ना कादोनी गाजर माजूर फोनवे में बोलता दौरता करे जाई मान हमर डोलता। धराइबू तो हम देखें। बिना तामते धर से बहरी नत नितली भैंस दुही त सैनिटाइजर लगाते दुही। बिना दाबी लगाते धर से बहरी मत नितली थोथुन मत न तो उठा ले जाई। जो भी धराई न मिला के दादा वो सब पीटोल में धइले बे। इसी सितम सब का मोबाइल में कइले बा सरकारी चलाइले बा। इसी सितम सब का मोबाइल में कइले बा सरकारी चलाइले बा। कोविड-19 से बचे के लिए आहा सब घरे में रहू। सरकार का निर्देश का पालन करो। दिन में भर दिन साबुन सरफ से हाथ धो, गरम गरम पानी पियो और हाथ में सैनिटाइजर लगाओ। सोटे न देता के हो के लगे सबके जहु आइले बा। इसी सितम सब का मोबाइल में कइले बा सरकारी चलाइले बा। इसी सितम सब का मोबाइल में कइले बा सरकारी चलाइले बा। सैया पवन से मिलती मन करे मोरा। इहे बनल बाटे रोड़ा ए देवर जी। इहे बनल बाटे रोड़ा। कहतानी जनरेशन कर थोड़ा भौजी भैया आ जाई है धली हमरा भौजी। लास्ट पर लगाओ तो उड़ी बाबा कोविड-19 থাকে বাঁচা জনে নিজে বাড়ি থাকুন না হলে গন্ডগোল হয়ে যাবে। নিজেকে সাফ রাখুন। এইখানে বিনা কাম के ना আসবো नहीं तो पुलिस धसबो। थोथुन मत न तो उठा ले दाई। एही से लागे कनक सरिया पवन गइले बा। इसी सितम सब का